भाई, रियल में देख लो। ये ले देख लो। ले देख लो। दिशा के दूल्हा ल देख लो। कुछ तो बोल दे। दिशा के दूल्हा ल देख लो भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मैं मस्त हूँ, मैं भी बढ़िया हूँ। और हमार घर कोई स्पेशल आहे, आप मन ला दिखात हूँ। आवाज आवत होही थोड़ा थोड़ा से, है ना? तो ये रहे दिशा रानी फेकर। अब दिशा रानी फेकर से का हो गे? धीवर। दिशा रानी धीवर। संगवारी हो, महूँ पहली शादी से पहली तारक लिखत रहूँ, यहाँ एक बार धीवर लिखे हो ना, ता जो लिखत रहूँ वो भी अच्छा लगथे। कुछ बोलना चाहत हस? हाँ, मैं अभी ये नोटिस करत हूँ कि मैं धीवर लिखूँ करके। मैं बोले होते तो हाँ। मजा आथे संगवारी हो। सबसे पहली हमन बलौदा एक बार यही सरप्राइज दे बर। हाँ, अब मैं सच में एकदम सरप्राइज हो गए रहूँ। मैं ह कौन सब्सक्राइबर संगवारी आगे कहत रहूँ, अचानक से देखे होता है। देखो ते संगवारी नो है भैया, बहिनी है, बहिनी, ठीक है। तो अभी बने रहो ब्लॉग में और लाइक कमेंट जरूर कर दू, सब्सक्राइब कर लू चैनल ला। अब एती दमान बाबू हा आराम करत हे, बेचारा थक गे 2 घंटा के सफर के बाद। हमन एकर घर चौथिया में गे रहे ना, 4 घंटा लागिस हे, काबर कि हमन दूसरा गांव पहुंच गे रहे। एकर गांव के पास ना सेम सेम गांव है दू तीन ठन, तो एकर गांव के जगह हम दूसरा गांव चल दे रहे हन, हमन भटक गे रहे हवन। फिर मजा आइस, लेकिन 4 घंटा पहुंचे हन मुश्किल से, 2 घंटा का रास्ता है। तो कुछ बोलना चाहत हस? मैं का बोलूं? कुछ तो बोल दे संगवारी वाला, संगवारी मन ह तोल देखी, अच्छा दूल्हा बने रहथे, दूल्हा दूसरा दिखथे ना लड़का मन ह, और रियल में थोड़ा से अलग दिखथे नहीं ता। ले भाई, रियल में देख लो। ये ले देख लो। ले देख लो। दिशा के दूल्हा ल देख लो। कुछ तो बोल दे। दिशा के दूल्हा ल देख लो भाई। और कुछ बोलना चाहत हस? मेहंदी दिखा दो ना, मेहंदी लगा। अभी तक कलर नहीं निकले संगवारी। अरे बाप रे, करिया हो। इतना प्यार। और मोर हाथ ला देख लो, कुछ नहीं निकल, सब निकल गए। अरे लड़का मन के हाथ थोड़ा कड़ा रहथे ना, तो ज्यादा कलर आथे, टाइट रहथे, तेरे से। अच्छा, ऐसे बात है। हाँ। मैं कहा और लड़की मन के सॉफ्ट ऐसे रहथे ना, ओकरे से थोड़ा सा कम। ठीक है, तो मिलथन बाद में। कर ले फोन। बात कर लो ऐसे के। आपके लिए फोन आया है, ठीक है? आपके लिए, ये दे, आपके लिए फोन आया ऐसे के ना। और धरा देबे चुपचाप। और धरा देबे चुपचाप। बाकी हाँ, बुला। नहीं जाना, वैसे कैसे जाना रे, कौन बड़े भाई है? अच्छा। भैया। चल, एक और, ओला तो उठा। हाँ। हाँ, और एक इसका मजा आती दीदी। संगवारी हो, देखो, इतनी बार स्प्राइट पार्टी चलत हे। बियर पार्टी चलत हे। बियर ना है भाई, स्प्राइट है रे। ये देख लो भाई। स्प्राइट है भैया, हमारे घर बियर कहाँ के रहो? चलो, अब ये देखो, ट्राइपॉड में रानी के ब्लॉग बनत संगवारी हो। बहुत दिखा हो। चलो, चलो हो। चीयर्स। संगवारी हो, स्प्राइट पार्टी करत हन। ऐसे बनता है ना। मैं बताऊं? गिलास में आधा गिलास पानी ली, सोई डाल देना, स्प्राइट। ये तो पहला पी लेना। हाँ, दे भाई। आओ, खाबे। ले, मैं मिला देता। हाँ, पानी हो चाहिए, मत मिला। ओला पानी कर से पी ले, ला डाल लो। एकदम पानी नहीं लगा। नॉर्मल हो गई, है ना? भैया, मन जुड़वा दिखथे ना दोनों से? जुड़वा ही। जुड़वा ही। दिखथे नहीं, हरे। है। छोटू बड़ू नाम। संगवारी हो, तो एकरा हमर मन के गोठ बात चलत हवे। ए दोनों कोई ह हमन ला सरप्राइज दे बर अचानक से बिना बताए आइस हवे, बिना फोन करे। और मोर पति देव ह दादी ला छोड़े बर गे हे ओकर बहिनी गाँव, कुछ कार्यक्रम होत वहाँ। तो भी ह उत्ती ले बलौदा जाहूँ और दिशा और नवा दमान बाबू ल सरप्राइज दूँ करके। और पूरा पोपट हो गे संगवारी हो। हमन उही ला मतलब बात करके हंसत रहेन कि तुमन ह हमन ला सरप्राइज दे ला आवा, वो ह तुमन ला सरप्राइज दे ल गे करके, है ना। और बहुत ज्यादा ओला फोन लगा लगा के पूरा परेशान हो गे रहेन, लेकिन वो फोन ला उठाइस ही नहीं। इतना बार फोन करे हन ओला, 10-20 बार, और ओकर बाद भी पोपट हो गे हमर मन से, ओकर सेती हमन हंसत रहेन, काबर कि ओकर जो फोन रहिस वो घरे में छूटे रहिस संगवारी हो, और फोन ला लेके नहीं गे रहिस ओहा, मतलब गलती से भुला गे रहिस हे, जानबूझ के तो कोई अपन फोन ला नहीं छोड़े कोनो जगह, संगे में धरे रहथे। तो फोन ह काहे दूसरा कमरा में रखाए रहिस ना, तो हमन ला पता ही नहीं चलिस। हमन फोन लगाते ही जात रहेन, लगाते ही जात रहेन, और वो उठात नहीं रहिस, तो सोचत रहेन कि अतना बार फोन लगात हन, उठात कइसे नहीं है करके। लेकिन बाद में पता चलिस कि फोन ह तो घरे में है करके। और यही गोठ बात चलत रहिस हमर मन के, और बहुत ही अच्छा लगिस। हमन घूमे फिरे ल भी गे रहेन संगवारी हो, बहुत ही मजा करेन, एंजॉय करेन। वो आप मन ला आगे ब्लॉग में पता चल जही। और का हे, हंसा भी आए रहिस हे बलौदा, लेकिन हंसा ह तुरंत घर चल दिस हे, ओ ह नइ आ पाइस हे ओकरे सेती हमर घर। तो जब घूमे ल गे रहेन ना हमन ह, तो फोन करे रहिस कि कइसे तुमन ह अकेला अकेला घूमे ल चल देव, मोला नइ लेगे हो करके। तो हमन बताएन कि हमन अचानक से, मतलब, प्लानिंग बनिस हे पहिली से, ज़्यादातर अभी प्लानिंग हमन मन के पहिली से नइ रहय, अचानक से ही बनथे। अभी भी ये फोन लगावत हे, मतलब, पतिदेव कर दूसरा के मोबाइल में लगात हे, वहाँ हम जेकर घर गे हे ना, ओकर यहाँ वो दूसरा के नंबर से लगात हे। तो मैं तीसरा बोलत हूँ, "ते पतली हो गेस का रे, दुए दिन में तो ब्लाउज कैसे ढीला हो गे?" तो बोलत हे, "पहली से ही थोड़ा ढीला है," ऐसे करके। तो हंसा थोड़ा सा बोलत रहिस संगवारी हो कि मोला नइ लेगे हो करके, लेकिन हमन बताएन, हमन अचानक से आहन और अचानक से ही मन ऐसा अचानक से घूमे ल गे हन और बहुत ही एंजॉय करे हन, मजा करे हन। तो गोठ बात चलत रहिस हम एकर मन के, और दिशा ह बतात रहिस कि वहाँ बहुत सारा नया नया रस्म रिवाज देखे हों मैं हा, जो एती बार हमन एको बार नइ देखे हन, उही ला मोबाइल में दिखात रहिस मोला, कुछ कुछ फोटोज जो रहिस हवे, है ना, ते मोला दिखात रहिस संगवारी हो कि ये कुछ ऐसे ऐसे होइस हे, लेकिन वैशाली ह सो गे रहिस तो वीडियो नइ बना पाइस हे, ऐसे करके मस्त मस्त मोमेंट बहुत सारा छूट गे ओकर से, ऐसे करके। अउ नींद भी रहिस, रात भर से जगे रहिस हे, तो वहू ला नींद आइस होही तो सो गिस होही, लेकिन ऐसे जो खिलाथे ना अंगूठी डाल के थाली में, उही वाला रस्म के बारे में बतात रहिस हे वो कि हर बार ही अच्छा जीत जाए, मैं ह नइ जीत पाऊँ, ऐसे करके बतात रहिस दिशा ह। ओदे, मतलब कि अंगूठी ला जो ऐसे फेंकथे ना, तो ढूंढथे दोनों कोई ह, नया जोड़ा मन ह, वो वाला ल बतात रहिस कि हर बार इही जीत जाए, एकरे तरफ फेंके बुआ ह, मोर तरफ नइ फेंके, तो यह जीत जाए बार बार करके। तो अपन अंगूठी ला दिखात रहिस हे, मतलब सगाई के अंगूठी ला, मोर सगाई के अंगूठी हे, ऐसे करके। और पायल मन ला अपन, वैसे मैं देख डरे हवों, लेकिन बतावत रहिस फिर भी से संगवारी हो। और हमन मन के गोठ बात चलत रहिस, अब इंतजार करत रहेन बुआ और मोर पति देव, काबर कि ओमन अभी आने वाला हे, ओमन आही त ओकरो मन से मिलवाहूँ, फिर हमन तैयार वैयार होके घूमे उमे ल चलबो। पहली खाना पीना खाही, ओकर बाद संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में। त ए दे आगे मोर पति देव हा, है ना। और यहाँ पास के ओरिजिनल वॉइस ह म्यूट हो गे रहिस संगवारी हो, मोला पता ही नहीं चलिस हे उतना टाइम ना, मतलब मैं दीदी से बात करत रहे हूँ, एदे बुआ भी आगे हवे, मोर रिंकी दीदी हे, तेकर से बात करत रहे हूँ, तो कॉल में रहिस ना, तो वीडियो शूट करे हूँ, तेकर बिल्कुल भी आवाज़ ह नहीं आइस हे, मतलब पूरा म्यूट ही वीडियो शूट होए, ओकर सेती मोला वॉइस ओवर करे ल पड़ गे, नहीं तो मस्त मोमेंट रहिस हे, एकर मन के मस्ती मजा चलत रहिस संगवारी हो। तो वही गोठ बात चलत हे। और रिंकी दीदी ला बहुत सारा मन पूछथे कि वो कोन हरे, काकर बेटी है। तो रिंकी दीदी है ना, मोर बड़े बुआ के बड़े बेटी है संगवारी हो, एके झन बेटी हे ओकर और दू झन बेटा है, तीनों के शादी हो चुके है। आप मन ह वैसे कई बार देख चुके हैं, तो दिशा भी ब्लॉगिंग स्टार्ट कर चुके हैं, देखत हो, और मैं भी ब्लॉगिंग स्टार्ट कर, हम दोनों के वीडियो शूट होवत हे एक दूसरा के कैमरा में। मोर कैमरा में आप मन ओला देखत हो, ओकर कैमरा में आप मन मोला देखहू ओकर चैनल में। तो बुआ के मैं पाँव परे हूँ ओकर बाद, त बुआ कहात हे, "देखत हस, 2 मिनट बाद पाँव परत हे," करके। तो चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तो बुआ भी आगे हमर, तो बैठे हवे, देखा हम वैसे, अभी खाना पीना चलत हे। ए दे, खाना पीना चलत हे। ठीक है। ए देखो, बुआ ला हे खीर साबूदाना के, एला मैं थोड़ा सा निकाल लेता हूँ, खाए के मन करत हे। ठीक है, मिलथन। संगवारी हो, तो अभी हमन चलत हन कहीं घूमे फिरे बर, कहाँ जाथन वो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में मिलही। तो ठीक है, मिलथन आगे ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।